जी साहब, आपका इस्तकबाल है 40। जी अस्सलाम वालेकुम, शुक्रिया दोबारा याद किया। हाँ, बहुत बहुत शुक्रिया, खुशामदीद। फरासत साहब, आज हम बात कर रहे हैं मसले फ़लस्तीन के हवाले से। आप क्या कहेंगे कि दुनिया भर में कभी कुछ अगर छोटा सा कोई मामला होता है तो इंसानी हकूक़ की जो तंजीमें हैं वो सामने आ जाती हैं और उस मसले को उठाते हैं, लेकिन फ़लस्तीन का जो मामला है, जो फ़लस्तीनियों की हालत ज़ार है, इस मुतालिक सारी इंसानी हकूक़ की तंजीमें हों या ममालिक हों वो खामोश नज़र आते हैं, जबकि मज़ालिम मुसलसल जारी हैं। जी, आपने दुरुस्त कहा। आज मैं खबरें फॉलो कर रहा था कि मस्जिद अक्सा में मुसलसल तीसरे दिन इसराइली फौज ने कार्रवाई की, स्टेन ग्रेनेड का इस्तेमाल किया और आंसू गैस वगैरह ताकत का इस्तेमाल किया, जिसमें कई फलस्तीनी गिरफ्तार भी किए गए और कई जख्मी हुए। ये इंतहाई अफसोसनाक सूरत हाल है। ऐसा नहीं है कि इंसानी हकूक की तंजीमें या इंसानी हकूक के अलंबादार आवाज नहीं उठाते हैं, लेकिन ये आवाजें नक्कार खाने में तूती की आवाजें साबित होती हैं और बहुत अफसोसनाक सूरत हाल है। और दरअसल आज दुनिया की बड़ी ताकतें जो है इसराइल से कंट्रोल होती हैं। खासतौर पर अमेरिका में यहूदियों की बड़ी लॉबी है जो इसराइल के मफादात की तकमील करती है। और सबसे अफसोस की बात तो यह है कि आलम इस्लाम इस बात पर बिल्कुल खामोश है, मुजरिमाना खामोशी अख्तियार किए हुए, बल्कि ये कहना ज्यादा मौजू होगा कि आज ऐसे हालात पैदा कर दिए गए हैं कि इस्लामी ताकतें और मुस्लिम ताकतें कुछ करने के मौक़िफ़ में ही नहीं है। ये बड़े अफसोस की सूरत हाल है और उन्हें ऐसे उलझा दिया गया है कि वो आपस में दस्तो ग़रीबा हैं और ये इंतहाई अफसोसनाक सूरत हाल है। जी फरासत साहब, अगर मुस्लिम ममालिक एक होते हैं, अगर इस तरह का तसव्वुर भी बना लिया जाए तो फ़िलहाल इसराइल कुछ इस कदर ताकतवर हो गया है, समझा जाता है कि वो नाकाबिल शिकस्त है। नहीं, ऐसी बात नहीं है। यानी देखिए, ये लोग भी ताकतवर हो सकते हैं, लेकिन इनकी ताकत को तोड़ दिया गया है और आज भी तोड़ा जा रहा है। और दरअसल आज मशरिक़ वस्ता में जो कुछ हो रहा है वो इसराइल के मफाद की तकमील के लिए है। वो इसराइल को इतना बड़ा बना दे रहे हैं और दूसरे जो मुस्लिम ममालिक हैं उन्हें बिल्कुल छोटी छोटी रियासतों में तकसीम कर देना इनका मतमए नजर है और इसी मंसूबे के तहत ये कोशिशें जारी हैं। और हम देखते हैं कि खित्ते में आज से बरसों से दहों से जो कोई अपने बल पर खड़े होने की कोशिश करता है, कोई बड़ी ताकत बनती है खित्ते में, उसे तोड़ दिया जाता है। जैसा कि सद्दाम हुसैन को खत्म किया गया और ईरान पर बरसों पाबंदियां लगाई गई, तहदीदात लगाई गई और ऐसा हमने देखा है। बशार अल असद की जो हुकूमत थी वो भी एक मजबूत हुकूमत समझी जाती थी। बहरहाल ऐसी सूरत हाल पैदा की जाती है कि कोई ताकत ऐसी ना रहे जो कभी मुस्तकबिल में इसराइल के मुकाबिल ठहर सके। जी फरासत साहब, यहाँ पर सवाल ये उठता है कि सद्दाम हुसैन को हटा दिया गया और बशार अल असद का मामला है, इसके अलावा जो कोई भी इसराइली मफादात के दरमियान में हाइल आते हैं तो उनको हटा दिया जाता है। तो फिर अब सवाल यहाँ ये उठता है कि जो दीगर अरब ममालिक हैं, क्या वो इस वक्त पसे पर्दा इसराइल की तायीद करते हैं या फिर मफादात की तकमील करते हैं? इनकी मजबूरी भी है इसराइल के मफादात की तकमील करना, पसे पर्दा। बज़ाहिर तो ये लोग नहीं करते हैं, लेकिन ये अंदरूनी मामला इनके दरमियान हुआ करते हैं। और आपने देखा 1993 में ओस्लो में मुआहदा हुआ था, उसके मुताबिक फलस्तीनी रियासत तवील अरसा पहले बन जानी चाहिए थी, लेकिन 20, 22, 23 साल का अरसा गुजर चुका है ओस्लो मुआहदा, उसके बावजूद जो है कोई दूर दूर तक पता नहीं। और अब तो कोई मसला फलस्तीन की यकसुई और फलस्तीनी रियासत के क़याम की कोई बात भी नहीं कर रहा। ये मसला दुनिया के एजेंडे से बाहर हो गया है। ऐसे हालात पैदा कर दिए गए हैं। बिलखुसूस ये दो रियासतों का जो नजरिया है, इस हवाले से क्या कहेंगे आप? यकीनन ये होना ही चाहिए। यानी मोरली वो लोग उस बात के पाबंद हैं और उन्होंने इत्तेफाक भी किया था, लेकिन इससे टाला जा रहा है। और आज इसराइल ये कर रहा है कि यानी आप देखिए गजा में 2007 में इलेक्शंस हुए थे, लेकिन हमास को हुकूमत करने नहीं दिया गया और उसके बाद पै दर पे जंगिंग की गई, गजा पर बमबारी की गई, गजा को खंडर में तब्दील कर दिया गया और 2007 से गजा के लोगों को हमास को वोट देने की कीमत अब चुकानी पड़ी और 2007 से जंग वहां पर नाकाबंदी आयद की जा चुकी है और गजा अमलन एक खुली जेल में तब्दील कर दी गई है और वहां पर दवाएं नहीं है, खाना नहीं है, बच्चे तालीम से महरूम हो रहे हैं, मलबे के ढेर पड़े हैं और एक सरहद लगती है जो मदद कर सकती है, मिस्र की सरहद। लेकिन मिस्र में भी जो है इसराइल और अमेरिका की इत्तेहादी हुकूमत
ہی کام کر رہی ہے، اور یہ بھی جو ہے رفح کراسنگ کو نہیں کھولتے ہیں، جس کی وجہ سے وہاں کے لوگوں کی زندگی اجیرن بن گئی ہے۔ یہ انتہائی افسوسناک صورت ہے۔ فراست صاحب ایک سوال میں آپ سے یہ بھی کروں گا کہ اسرائیل اپنے وجود کے لیے اس وقت کیا عالم عرب میں بھی یا پھر مسلم دنیا میں کسی کو خطرہ محسوس کرتا ہے؟ کیا لگتا ہے آپ کو؟ یا پھر واقعی کوئی خطرہ نہیں رہا؟ یہ بھی سوال ہے۔ میری بات ادھوری رہ گئی تھی کہ بڑی طاقتیں جو بھی پیدا ہوتی ہیں مشرق وسطیٰ میں، اسرائیل کے مخالف اسے توڑا جاتا ہے اور اس کے لیے دوسروں کی مدد لی جا سکتی ہے۔ موجودہ تناظر میں اگر ہم دیکھیں تو ایران ابھر رہا تھا جی، اور اس کی طاقت کو توڑنے کے لیے سعودی عرب کو استعمال کیا جا رہا ہے، اور چونکہ بشار الاسد ایران کے حلیف اتحادی تھے اور یہ دونوں یعنی ایک ہی نظریے سے تعلق رکھتے ہیں، ان کو توڑا جا رہا ہے، ان کو توڑنے کی کوشش کی جا رہی ہے، اور یہ لوگوں کی پالیسی یہی رہتی ہے کہ آپس میں لڑایا جائے۔ یعنی ایسا نہیں کہ آج اگر آپ کی یہ مدد لے رہے ہیں یہ لوگ صہیونی اور امریکی، اس کا مطلب یہ نہیں کہ کل وہ آپ کے دوست ہی ہوں گے، کل اگر آپ مضبوط ہو جائیں تو دوسروں کی مدد سے ہی آپ کا بھی جو ہے صفایا کر سکتے ہیں یا نقصان پہنچا سکتے ہیں۔ جی فراست صاحب، بالخصوص اگر شام کی بات کی جائے، شام اگر اسرائیل کے مفادات کی مخالفت میں تھا تو وہ ٹوٹ گیا، آج اس کا کیا حال ہے ہم دیکھ رہے ہیں۔ بالخصوص ایران کی بھی وہی صورتحال ہے، لیکن ایران کو کون سی ایسی چیز تھی جو صہیونی یا پھر امریکی جو حملے ہونے چاہیے یا پھر جو ان کے سفارتی جو معاملات ہوتے ہیں اس سے اب تک وہ بچا رہا؟ یعنی تہدیدات اس پر عائد رہیں لیکن جس طرح سے دیگر ممالک کے ساتھ معاملہ رہا اس سے ایران بچتا رہا۔ دیکھیے، آپ اگر ان لوگوں کے بیانات پڑھتے ہیں امریکی لیڈرز کے، تو یہ لوگ کہتے ہیں کہ فوجی آپشن موجود ہے۔ جی یعنی کئی مرتبہ یہ بات کہی جا چکی ہے، اور رہی بات کہ اب تک ایسا کیوں نہیں کیا، اس کی وجہ یہ ہے کہ ایران نظریاتی طور پر اور عسکری اعتبار سے بہت طاقتور قوم ہے، اور اسی لیے شاید اب تک ایسا کوئی معاملہ نہیں آیا۔ اور ایک بات، جو پابندیاں تحدیدات لگائی گئی تھی اس کی وجہ سے یہ ہوا کہ وہ خود مکتفی ہو گیا۔ کئی ایسے شعبے ہیں جن میں ایران نے سروائیو کیا ہے اور ایکسل کیا ہے اور ماہرانہ موقف حاصل کیا ہے کئی شعبوں میں، ایک بڑی طاقت بن چکا ہے وہ۔ فراست صاحب آخر میں ایک سوال کروں گا آپ سے کہ آپ کیا سمجھتے ہیں عالم اسلام میں یا عرب خطے میں کون سی ایسی ملک ہو سکتا ہے یا کون سی ایسی طاقت ہو سکتی ہے جس سے یہ امید کی جا سکتی ہے کہ وہ مسئلہ فلسطین کو حل کرنے کے لیے آئندہ مستقبل میں کچھ پہل کر سکتے ہیں؟ یہ دیکھیے کہ اصولاً تو یہ ہونا چاہیے کہ ہم تمام مسلم ممالک اور عالم اسلام کو مل کر اس کاز کی مدد کرنی چاہیے اور لڑنا چاہیے۔ لڑنے سے مراد صرف جنگیں لڑنا نہیں ہے، بلکہ اس کاز کو آگے بڑھانا اور یعنی فلسطینی ریاست کے جو خواب ہے، اور ان کا فلسطینیوں کا حق ہے یہ کہ ان کی مملکت یا ریاست تشکیل دی جائے، اس کے لیے سب کو مل کر کام کرنا پڑے گا، اور تبھی یہ خواب شرمندہ تعبیر ہو سکتا ہے۔ رہی بات کہ کون پہل کرتا ہے، بھائی علم بردار بھی کوئی چاہیے۔ فی الحال اگر کسی نے اسرائیل کے خلاف فلسطینیوں کے حق میں آواز اٹھائی ہے کسی نے مؤثر طریقے سے، تو یہ ایران ہی مجھے نظر آتا ہے۔ جی بہت بہت شکریہ فراست صاحب، آپ نے وقت دیا۔ جی شکریہ۔